मधु, रोटी पोणी सीख ले बेटा चूल्हे पे, अर चूल्हा आली रोटियां की हमने हूस सै। तो माँ, थमने बेरा है, चूल्हे पे बनाणी तो कोनी आती, अर गैस पे मैं तावली तावली बना द्यूं सूं। गैस की रोटी हो बेटा, पाइया गैस तो रोटियां के म्ह जावै, फूलै सै ना उसके म्ह, जिदे तो आजकल पेटां में दिक्कत होगी। किमे दिक्कत ना होती, आपने लागे है। ना, और चूल्हे ऊपर तो फिर आग बालो, फिर वो धुआं जागा आंख्यां में, सिर में दर्द हो। अरे मेरा बेटा तो सै ना चूल्हे की रोटी खा के राजी सै, गैस की खावै ही कोनी। धीरे धीरे आदत पड़ जाएगी ना गैस की खाण की, चिंता ना करो। आग बालो, यो करो, इन्हें देख ले। बली बलाई आग चाहिए इन्हें तो। मैं तो आग भी बाल दूंगी। हाँ। और पहला बेटा, हम तो तेरी ताई होर आगे, सास दादी होर आगे, इतना तो पीस दे, और फिर उसने है ना, उजा कर म्ह भरवा देंदी। न्यू कहंदी, इसने और कट्ठा कर, और कट्ठा कर। मैं कहा, कितना करेगी? और फिर इतना ओसण दे, फिर चूल्हा पों दे, फिर तो भी मैं वाए कहूँ सूं माँ, भी अपनी पो लिया कर, इसका भरोसा तो ये चूल्हे खाओगी। क्यों? गैस पे बनाण लाग रही, के दिक्कत आवे है? बना सै बेटी, इस पर सीख ले थोड़ी सी, मैं कहूँ सूं। मेरे पे ना सीखी जा माँ। देख, देख। मैं वाए कहूँ माँ, अपनी बना लिया यार, मन्ने चक्करां में पड़ा है। वो गैस पर बढ़िया लागे, 2 मिनट लागे, मार मुझे नक्की उड़क, कलेश काट के ना। तावला काम बने है। ठीक सै मधु, तू और काम कर लिया कर, मैं बना ल्यूंगी बेटी कचरियां की चटणी, आल की कढ़ी और बाजरे की रोटी और लूणी घी, इसी स्वाद लागेगी, तू तो न्यू कहेगी, माँ ये खाऊंगी। तो माँ खाण की थोड़ी नाटै है, बनाण की नाटै है। और सुन ले, गाम में तै आई है जबकि, जब ये हाल है, शहर में तै लिया हो तो चाय भी ना बनाई दे तने। तो म्हारे घरां बनाया तो ना करदे माँ चूल्हा पे, गैस पे बनाया करदा सारा काम। थारे घरां तो तू इतनी बात भी ना बनाया करदी। गामां में तो चूल्हा पे बनावै सैं, गैस पे कौन बनाण लाग गया? बोले ना करदी तो न्यू कहा करदे, या तो सूमड़े सै मुंह आली, बोलदी ना चालदी, बोलण लागी तो उस बल रोना पड़ रहा है। न्यू थोड़ी बेरा था इतनी बोलेगी। कोई ना बेटी, बोलण की कोई। चेपी लगा लियो अपना मुंह का, वो ठीक रहेगा। छो में ना बेटी, बोल्या तो करे, पर कम बोल। बात की मारी छो कोनी, माँ रोटियां की मारी छो मारी, रोटियां क्यों कहती चूल्हा पे? ना सीख लेगी, इसने रोटी खाओगी ना, फिर या न्यू कहेगी, मन्ने तो ये स्वाद लागे, फिर मैं न्यू कहूंगी, बेटी बना। तो कै एक दिन खाओगी और तो बनाण लाग रही, खाण लाग रही और कद? 6 महीना पाछे। तो मैं के बनाण तै नाटी हूँ रोटी? ठीक सै। रोटी मिल जाएगी, चाहे गैस की मिली हो, चाहे चूल्हे की मिली हो। ना भाई, हमने गैस की कोनी भावै। रोटी मिल जाएगी, नहीं, नहीं। कुलदीप खावै कोनी बेटी गैस की रोटी, मैं जा तो कहूँ हूँ। माँ आप खा लेगा, धीरे धीरे आदत पड़ जाएगी। ठीक सै, तू ही गेर दिए तो बाणी। ठीक सै। मैं तो फिर दो रोटी मेरी बनाऊंगी, तो देख, इसकी भी बना दूंगी। पर रोटी बनाए तो एक काम और खुंडा है, इब या देख राख कट्ठी होगी, इब इसने घाल, फिर हाँ, घाल दूंगी। इस बिना के सै, पहला राख में बर्तन मांज्या करदे, बावली बेटी। मैं तो उससे तो मांज लूंगी। अरे भी साबण तो, इन तो आधी साबण रह सै बर्तनां में, और आधी खांस है, आधी इसका मैं रह सै। मानना ने किसे ढाल भी। तो एतवार नै उरे घर नै रहिए। के बात? क्या हो गया बाबू? वो रिश्ता वाले आवैंगे भाई। नहीं बाबू, कड़ा बावला हो रहा है, रिश्ता वाले आवैंगे। तन्नै बेरा कोनी इसका। देख दे, मुंह बना देगा, नाट जाएगा। बढ़िया रिश्ता है पर। बेशक बढ़िया हो, इसने थोड़ी बेरा बढ़िया घटिया का, यार मुंह हाल है। तो भाई रुक तो जा यार। ना, छोरी के करै है? अच्छी पढ़ी लिखी छोरी, बहुत पढ़ रही है। कितनी? भाई वा एमएससी करी है। फिर तो ठीक सै, दिक्कत के है यार? हाँ। और शहर कौन सा है? वो भिवानी तै लिकड़ दिए, 20 किलोमीटर पड़ा है यो, नरसिंहवास गांव सै। बाबू, और ना बताइए, कैंसिल हो रिश्ता। कैंसिल सै? ना ढीला दे, कैंसिल है रिश्ता। तो भाई तन्नै सारा बेरा है, मैंने साफ कह राखी, एक तो शहर की होनी चाहिए, अगली सुथरी हो, और दूसरी बात, मन्नै गाम में तो करवाणा ही कोनी। मेरे एक बात समझ कोनी आंदी, कड़ै तै ल्याया तू नई रीत, गाम में तो करवाणा है कोनी, तू गाम में ना पैदा हो रहा है, तो खुद नै के समझै है? घणा सुथरा है के तू, कामधेव ना बणै, शीशम दे रहा थोबड़ा। देख भाई, सुथरी चाहिए, गाम की ना चाहिए, पढ़ी लिखी, पढ़ी लिखी रही, सुथरी रही। पढ़ी लिखी देख रहे हैं, एमएससी। तो फिर क्या हो गया बाबू, गाम सै ना? अरे गाम में क्या दिक्कत होगी, मैं समझ ना दी, गाम सै ना, गाम में क्या हो गया, तू गाम में रह। रोला करो, शहर में कर दे भाई। बस माँ, तू इसकी सहायता ही भर लिया रे, शहर में कर दे भाई। और शहर में क्यों कोनी, शहर में करो। गाम में कोनी हो, गाम में करवा मर जाए के? नाट जाओगा हमारी के जरूर। तो मैं कोई न्यू कहूँ, कोई मन्नै गाड़ी मिलनी चाहिए। अरे तो गाड़ी तो भुंडा काम कर दिया तुम तो। अरे तो वह काम कोनी रही बे। शहर बरगे काम हो रही है, सारी सुविधा है उनमें। बाबू, शहर बरगे हो रहे हैं, शहर तो कोनी ने। इसका कोनी समझ, ठीक है। शहर में कर दो। कोई ना, कोई फायदा कोनी बाबू कहने की, रहने दे, न करने दे, ठीक सै भाई। तो फायदा तो है ना भाई। बाको मिल गई ना शहर में तो देख लेंगे, नए सफेद हो रहे हैं बाल और हो जाएंगे, तेरी पिलसण बन जाएगी सीधी। कोई ना भाई, हाँ, कर टाल हो जाएगी। टाले है, एक तू और आगे टाल करने ला रहा, तेरी टाल करेंगे लोग बस देख देख। तेरी टाल गाम की कोनी ल्याऊं भाई मैं। चलो, शहर की लिए। समझा? पिलसण की मिल जाएगी, रिश्ते बतेरे हैं, और आ जाएंगे। कोई कोनी आओ माँ, हाँ। लोगां ने बेरा बैठ जाए ना कि नखरे करा, न्यू टाल करा, बेइज्जती करा अगले के। कोई कोनी आओ, इसमें नाटे पाछे। लोग के कर दे कोनी अपनी मर्जी का। तन्ने बेरा सै कोनी माँ कहेगा बाहर ना जा कोनी तू, मन्ने बेरा सै ना। यो जा बाहर सारे। हाँ। देखा सारा भाई, समाज में। आज तू नाटेगा ना, तड़के तन्ने भी आके नाटेंगे। और लोगों ने बैठ जा, बेहूदा देंगे, कर असली बात तो के है, तेरे न्यू हो रहा है, इन्हें बराबर कर दूंगा गाम की ल्याके। कोई ना, तू शहर की ले मैं। मैं तो के ल्याऊंगा, मैं तो इज्जत राख रहा हूँ थारी। इज्जत राख रहा तू। वो हमारी बेइज्जती करवाना पर तुल रहा है। बेसी बासी ने के हो बता। और बड़े आदमी रिश्ते, ये रही रे माँ, कह नहीं आए इसके रिश्ते को, बीच में फांसे को जाएगी। क्या तेरे मेरे लिए इसकी? एडी ठाठा बाट देखे लोग, रिश्ते के रिश्ते कोनी दे, और टोल के टोल हांडे छोरियां के। यो तो थोड़ी अपनी इज्जत ठीक है परिवार की, जहाँ इतने रिश्ते आ गए, इन्हें टाल कर दी, ना बेरा पाट जावे इसने भी। यो सोचो म्हारे रिश्ते आवें सैं, हाँ। रिश्ते म्हारे आवें सैं भाई, म्हारा सुख सै जित लोगां के जित आवें रिश्ते, न्यू थोड़ी ना है। भाई तो बताऊं, इन्हें थोड़ी बेरा ऊपर तो माँ गैल हो ले इसके, हाँ, गाम में के जो शहर में कर लेगा। भाई, अपना घर में कोई कमी कोनी, ले मैं बताऊं, कोई कजी कोनी। किस्से का कोनी होंदी, वो छोरी दे उनका कमी हो के, लेकिन रिश्तेदारी जोड़नी पड़ेगा ना, बिठा के रखा छोरी ना अगला। बिठाई तो कोन रखा फिर। जिस हिसाब के थारे लक्षण हैं दोनों के माँ, किते जाओगे तो कोई चा कोन प्यावेगा, रिश्ता दूर की बात सै। हमने तो खूब प्यार से सत्संग में बुलावा, माँ की तो बहुत सत्संग में बुलाने के हो तुम। उन्होंने तेरे बाबू की घणी सै, तेरे पे हाथ के होते। बाबू, लो चा। हाँ बेटा, चा ठीक करया, चा की जरूरत थी मन्ने। कई बार का सोचूं था चा की। तो फिर कह देते बाबू, चा पीनी थी तो। बस मैं कहने आला था इब। अच्छा, नू बताओ, रोटी सब्जी में के बनाना है? रोटी बेटा बना ल्यो, किमे बना ल्यो, आपां तो खा लेंगे, कोई दिक्कत कोनी। फिर भी आपका क्या है ना मन करता, वो बना दूंगी। सांझ का टाइम सै, कोई खिचड़ी खिचड़ी बना ल्यो, क्या है की? खिचड़ी? हाँ। बाजरे की बना लूं के बाबू? हाँ, बाजरे की बना ल्यो बेटा। ठीक सै, माँ ने कहूँ, खल पूछ आओगी, पड़ोसियां के जा रहे हैं ना। हाँ, हाँ, ठीक सै बेटा। ठीक है बाबू। मधु। हाँ। क्या करे रसोई में? रसोई में के करया कर, काम का लाग रही हूँ। अरे माँ ने बताई इधर तक मैं। ना, के बात होगी? जब तक हूँ मैं बेरा कोनी, पूछ लिया कर किमे। वो भगत के रिश्ता आले आवें हैं। आज जिसे सोचा था ना, उसी छोरी मिल गई, पैंडा छूट जा तेरा भी मेरा भी। बन जाएगी के बात? बन जाएगी, देश ना वो खुआ खुआ के बिस्कुट और भुजिया बावले हो लिए। ठीक सै, कितने दिन में सुनी है ऊपर आले ने भी। सुनी तो क्या, जानबूझ के बकवाद कर रहा है, ना तो के फर्क होता बता। तो बढ़िया ही बात सै ना, इसकी पसंद की आ जाएगी, काल ना अपना तै न्यू कहण जोगा ना होगा किमे बात होगी तो। अच्छा, फिर ये माँ बाप पागल सैं? पागल तो कोनी, फिर भी आजकल के टाबर करे हैं ना मानदे। तो शायद भी तो बात सब है, दुख पाऊं भी है ना। आपां बुरा सोच के क्यों चालां? बुरा सोच के, मैं तो बताऊं हूँ, माँ बाप जो देखा अच्छा देखा है, इतना टोह ल्याए हैं, तैं के गलत करा है? टाइम पर रोटी, टाइम पर सारे काम करे, बता के दिक्कत आएगी? सही कहो। फिर मैं शहर के काम की करेगी, वो तो कर्मा के संस्कारां की बात हो है। ठीक सै, नहीं, यो खुश रहना चाहिए। हाँ, ठीक सै, वाह, सही बात है, अगला खुश, हमारे के दिक्कत सै। तो फिर जाओ तुम भी। मैं कितने ना जाऊँ, मैं तो बताऊँ, हिसाब से बना लिए खाना पीना, कदे चार जना बनाए धर देना। हाँ, ठीक सै, फिर तो तैयारी करूँ मैं। कर ले तैयारी। नहीं साणी, ठीक हो गया इब काम। दोनों बालकां का ठीक ब्याह हो गया। जी चाहवा थी उसी बहू आ गई, सुथरी बहू आ गई दोनों आगे। सही सै। माँ कभी न्यू हो रही थी, अरे प्रधान जी कभी। अच्छा भाई। ये जिक्र है पावा थारे। वह जिक्र है, और के तो निखराम हो गया बाबू न्यू। बराबर के हो गए बेटा दोनों भाई। और तेरे लिए पूरी होगी भाई, वो तो शहर शहर करया करता, वो भी तेरा हो गया काम। हाँ बाबू, शहर शहर के, दिल्ली की है, नाम लेना काफी है। और दिल्ली दिलाला की ये तो वो काम करे सै। भाई, हमने तो दिल्ली दाली तो मतलब कोनी, हमने तने पसंद सै ना, म्हारे खातर सब बढ़िया है। ना, पसंद क्यों कोनी, आपां भी दिल्ली जावांगे, छोले भटूरे दिल्ली आले किमे किमे खुआवांगे। खा लिए, उड़ा कलाकार माँ तो। माँ ने तो खाण की बात पानी। अरे माँ, बस नू था, बालक बच्चे का लो है, थोड़ी नॉलेज मिल जाए, इसलिए करूँ था मैं तो। अर भाई, मन तो वा न्यू कह सै, वा तेरी ताई सै, तेरी मेट्रो रेल में जरूर बिठाइए। ये सारी चीजें बिठा देंगे। ए बताऊँ माँ, तेरी कसम गलती ना चली जी, खोए दे नहीं तनु या बताऊँ। अच्छा। वो या पल्ला छोड़ा कोनी, तांडा की हट दी उतरेगी, तो और कितने स्टेशन पे उतरेगी, कितने उतरेगी। फिर तो मैं तेरे गेली जाऊँ का तेरे बाबू गेली जाऊंगी। कै साल हो गए मैंने उड़े रहंदे ने। तो मैं कहूँ, समझ गया। रहंदे ने हो गए, उड़े घणी बुढ़िया ने भी जाई चौक पर धक्के खांदी, छोरा खेल गई थी जो। ना, ना, इसी कोई बात कोनी, ठीक ठाक रहेगा, भगवान की दया से काम बढ़िया। ना, बहू तेरी बढ़िया है, उसके गेली चल जाएंगी। दो दिन में बहू का बेरा बैठ गया। ना, बेरा ऐसे। म्हारी पसंद खराब थोड़ी उसके है, सोच समझ के फैसला लिया मैंने। नहीं तो भाई कितने रिश्ते आए, एक ते एक सुथरी छोरी, रपिया आली, आपां ने इस बात तो कोई मतलब ना था। कोई बात नहीं, तो हो गया जो होना था। ये टाइम तो जा रहा थोड़ा, हाँ, ठीक सै। हाँ, और थोड़ी जिम्मेवारी समझ भाई, घर के प्रति। ठीक सै बाबू। ये है ना, ये छोड़ दे भी है। हाँ, ये बालक नहीं रहा तू। भाई साहब, ये तो ब्याह शादी में काम नहीं है, चैन चुन कड़े बालकपण में पै रहा था। हाँ, तो बड़ा हो गया, काट दे बिना। ये फुकरापंथी ना करे। हाँ। बाबू, फुकरापंथी वाले कोनी आपां ने। शौक है नहीं, बस न्यू थोड़ा अच्छा लागे मन्ने। सलमान खान के फैन थे। सलमान। ये बताए तो बालक था, ये तो आदमी हो गया, आदमी में शामिल हो गया इब। और थोड़े दिन में बेटा आला हो जाएगा, तो हम क्यों पाछा पड़ रहे छोरे के? शहर में रह रह के माँ, छोरी प्लाजो पहरै, उसी पैंट पहरण लगे, देख ले। भाई, ये ब्याह की सै। अब बताना, कोई मतलब नहीं इसने। चलो तो भाई, के मतलब? ये जो आप प्लाजो बोल रहे हैं ना, इनको पहले है ना, ये पिताजी और पहरा करते शादियों में, वो ये दोबारा फैशन आ गया मार्केट में। बेल बॉटम बोले यार। अरे हम बेल बॉटम पहरे होड़ी, हमने भी तेरी पहरे होड़ी भाई। समझाओ इसको। समझ गया मैं तो। जा, संभाल ले। इसने के टेंशन सै? पाड़े किसे ने, संभाल ले। बड़ा भाई रहा, बाबू रहा, हम बैठे, इसने के चिंता घेर रही पहली। ये बेडरूम है क्या? कैसा बेडरूम है ये? कपड़ों को कैसे लटका रखा है? और मेरी मम्मी ने अलमारी दी थी, कहाँ है वो? अलमारी रखी है, सामान सारा रखा है। तो सामान तो मेरी मम्मी ने शादी से पहले ही दे दिया था, ऐसे थोड़ा ना करते हैं। कम से कम इनको फोल्ड करके उसमें तो रखो अलमारी में। तो रख देंगे, क्या हो गया? और बेड कहाँ है मेरा? बेड तो वो बाहर बैठक में है, रिश्तेदार आ रहे थे ना, तो तन्ने बेरा है, वो सोवे थे, तो उड़ै घाल रखा है। तो रिश्तेदारों के लिए बेड थोड़ा ना दे रखा है मेरी मम्मी ने। तो तन्ने बेरा है, एक महीना पहले ही टिक्का दे दिया था, उसमें सामान आ रहा था, तो उस चक्कर में ओड़े है वो। तो अब मैं कहाँ सोऊंगी? हाँ, जा, एडजस्ट कर ले। मेरे को ऐसे नींद नहीं आती, देखना, कहीं पे कपड़े बिखरे हैं, कहीं पे चद्दर तक नहीं है इस पे। नींद ना हो, चल ठीक है, कोई बात नहीं, भाई ते कहूँ और बेड घलवा दूंगा ओड़े। ठीक है। तो परेशान ना हो, घलवा दूंगा बेड मैं। परेशान होने की तो बात ही है, देखना कैसा कमरा है। कोई नहीं, धीरे धीरे सब किमे सही हो जाएगा। और मैं घर वाला ने समझा दूंगा, जिस तरह तू चाहो है ना, उस तरह सब किमे होगा। तू आराम तै बैठ जा, मैं भाभी ने कह दूँ, खाना खा ल्याओगी। क्या बनाया है खाने में? मन्ने तो के बेरा के बनाया है, भाभी तै पूछ लूंगा, पूछा कोनी मैंने भी। मतलब, तुम्हारे यहाँ तुमसे पूछ के खाना नहीं बनाया जाता? ऐसे कोई हम जानवर थोड़ा ना है कि जो उनका मन किया और हमारे आगे डाल दिया। अरे तो कोई नहीं, तन्ने बता के खाना है, वो बनवा दूंगा। तो कम से कम पूछ के तो खाना बनाना चाहिए ना। अरे तो मैं यही तो कह रहा हूँ, बता दे अब क्या बनवाना है। मैं तो पनीर की सब्जी खाऊंगी। कोई नहीं, मैं भाभी को बोल देता हूँ, ठीक है, बैठ तू। मम्मी से ही बात कर लेती हूँ। फोन कहाँ गया मेरा? हेलो। हाँ जी बेटे। क्या कर रहे हो मम्मी? कुछ नहीं करी बेटे, बैठी थी अभी तो। अच्छा मम्मी, मैं तो बहुत परेशान हो रही हूँ। क्या हुआ बेटा? कल तो शादी होके गई है आपकी, अभी से क्या हो गया? मम्मी, क्या बताऊँ, इनको रहने सहने का बिल्कुल नहीं पता, सारे के सारे गंवार हैं। नहीं बेटा, ऐसी कोई बात नहीं है। अक्षय जी तो बहुत अच्छे हैं और स्टार्टिंग से ही शहर में रह रहे हैं वो तो। हाँ मम्मी, वो तो अच्छे हैं, पर और कुछ अच्छा नहीं है इस घर में। बहुत ही अजीब सा घर है, मेरे को कुछ भी अच्छा नहीं लग रहा इस घर में। कोई बात नहीं बेटे, फिर अक्षय जी को कह दो, जहाँ पे ड्यूटी करते हैं वहीं ले जाएंगे तेरे को। हाँ मम्मी, मैं इनसे बात करूँगी, क्योंकि मैं तो इस घर में एडजस्ट हो नहीं पाऊँगी। हाँ, हाँ बेटा, मेरे को पता है। ठीक है मम्मी। ठीक है बेटे। माँ। हाँ बेटा। लो, चाय पी लो। चाय ले आई। आए पूनम के करे सै? माँ, वा तो सोणे लाग रही है। बता, ये सोण का टाइम सै, दूसरे चाह बन गई। ए माँ, तन्ने बेरा है, नई नई आई सै, अर घरां वा वारी उठ्या करदी, उसनै आदत ना पड़ी है इबे। कोड बर पड़ेगी, घड़ी कान देख दिखा, उन्नै ठा भी लिया करे। उठ जाएगी आपे, मन्नै नू अच्छा ना लागे ठाणा। आप तो टोके बिना कदे भी ना उठे, तू देख लिए भलाए। इतनी चिंता ना करे, ढाला पड़ जाएगी धीरे धीरे। बेटा, आड़ै पार कोनी पड़े, यो पीर कोनी, यो सासरा सै, पीर की दूसरी बात हो सै। अर उरे उठणा पड़ेगा। ए माँ, कर लेगी, काम करण खातर सारी उम्र पड़ी सै। अर वा कॉलेज में हांडण आली छोरी सै, चाट पकौड़े खाए सै उसने, धीरे धीरे आदत पड़ेगी। आदत कोनी पड़े बेटा, आदत खराब हो जाएगी। अर इब ना टोकेगी नी तो आगे भी वह बाण पड़ेगी उसने। ए माँ, मन्नै तो को अच्छा लाग्या ना। तन्नै क्या लागै था बेटा, तू समझता है कोनी मेरी बात, तै तो उसकी इज्जत करे सै। माँ, सारी समझूं, मेरी इज्जत करनी पड़ेगी, नई नई आई सै। इब आंदी उसने किस तरह काम का लगा दिया? ठीक सै बेटा, देख ले तू, तन्नै अच्छा लागो इस तरह। हाँ, उठ, चाय पी ले तू। चाय पी ली बेटा, या तो ठंडी होगी। ले, दोबारा बना के ले आऊं के? तिबार वा उठेगी ना, आप बना देगी, उसने कहिए, उसकी चाय भी देखूंगी, किसी की बनाओ सै वा। ठीक सै, देख लिए बनवा के। हाँ। के करे सै मधु? किमे ना माँ, बर्तन मांजूंगी। बर्तन तो देख वा मांज लेगी, पूनम ने कह दे। और तड़के मैं सत्संग में जाऊं बेटा, वो सूट धो दे मेरा, सूखा कोनी गा फिर। धोऊं माँ। हाँ, उसने कह दे, वा मांज लेगी। और दोनों सूट धो दिए। पूनम, पूनम। हाँ। ये मैं न्यू कहूँ थी, वे दो बर्तन धरे हैं, वे मांज ले ना, मैं माँ के सूट धोऊंगी। देख बहन, मुझसे तो कहने की जरूरत नहीं है काम की, ना मैंने कभी अपने घर पे काम किया है। और मेरी बात सुन, तू गंवार है क्या? क्यों काम करती है इनके घर पे? कोई नौकरानी थोड़ी ना है तू। ए बावली, घर का काम करे तो कोई नौकरानी बण्या करे? अर दो ही बर्तन सै, तन्ने मांजती आणी हंगा कोन लागेगा, मांज दे। मैंने तो अपने घर गिलास भी नहीं उठा के लिया कभी, मेरी मम्मी ही दिया करती थी। वो पीहर था, उड़ै कोन ठाए तन्ने भांडे, आड़ै तो मांजणे पड़ेंगे बेबे, कोई बात ना, धो ले। मैं तेरे को समझा रही हूँ कि ये नौकर लगा लेंगे, दो दो भाई कमा रहे हैं, किस लिए कमा रहे हैं? आए, नौकर आड़ै के करेंगे, आपां के करांगे फिर? आप कैसे बोलते हो ना, अच्छे से बोला करो थोड़ा। और बर्तन तो वो अपने आप साफ कर लेंगे, और नौकर लगाएंगे, मुझे क्या मतलब है इस बात से? ए, ये नौकर आले चोचले तो शहरां में होया करें, आड़ै तो गाम सै, सारा काम खुद ही करणा पड़ेगा। मांज ले बेबे, दो ही बर्तन सै। बहन, मेरे को मत बता गाँव में क्या होता है क्या नहीं। अगर तेरे को ज्यादा पड़ी है तो तू धो ले, मेरे को बताने की जरूरत नहीं है। मैं तो धोऊंगी। क्या हो गया? इसका नहीं के देखा है, तैं आड़ै धो ले, या कोनी शर्मावै। हाँ। के देखा, तो घूंघट करेगी वा, और शहर में रही होड़ी, उसने बेरा ही कोनी। फिर सिखाणा तो पड़ेगा। ये मैं नौकरी उन्हें सोची खासी हो रही है, कर ले बात, बूझ लिए वैसे। सही कहो। ठीक सै, नू खड़ी देखा है, मेला मारी है, छोड़ गेल माथा ना मारा कर। ठीक सै, और दो बर्तन सुन लिए मैंने, 10 बार तो उठते ही सुन लिए, वो पड़ोसन आके धो जाएगी इतनी देर में बर्तन थारे। तो माँ ने कही थी मेरे ती, अक उसती कह दे, वा मांज लेगी, तू मेरे सूट धो दे। माँ ने तो कोनी बेरा ना, हमने बेरा ना, तन्ने बेरा है, शहर की है, काम करके राजी है। तो फिर थोड़ा थोड़ा काम तो करणा ही पड़ेगा, जब ए तो आदत पड़ेगी इसने। भाई तेरी क्या, जब आदत पड़नी हो फिर कै दिन हो गए, पड़े कोनी आ, अगली न्यू कहवै हाथ ए कोन ला काम के। तो नू तो पार कोनी पड़े। नू पार ना पड़े तो अक्षय तै कह, नू भाई ना थोड़ा बहुत काम की कह। तो अक्षय तै तो आप कहो। तो मैं कह दूंगा, तैं कह दे चाहिए, मैं कहूंगा तो इसकी बहू सिखावै, यो मना के कह है। और फिर मैं सीधे कहूंगी जब नू नी लागेगा। फिर क्या लागता? नू भाई मैं करूँ काम, थोड़ा बहुत तो कर ले, क्या दिक्कत आवा है? कह दूंगी तो मस्त। हाँ, कह, क्या दिक्कत है? अरे माँ कह देगी। माँ ए कह देगी, आपां क्यों भूंडे होवां? कड़ै है माँ? बारणे नै है। हाँ, तो बस कह दे माँ, माँ कह देगी, तू क्यों भूंडी है? कहूँ। या छोटनी बहू तो काम ए करके राजी कोनी। कोई बात कोनी, कर लेगी। ये शहर के बालक सही सही काम करें, इन्हें काम करना हो। उरै आ रे अक्षय, बात करनी है तेरे तै, के हो था? बोल माँ, के बात करनी है? न्यू कहूँ थी। बात करेगी बुढ़िया, बात तो मेरे को करनी है आपसे। चलो। यो कोई तरीका थोड़ी है, नू बोल्या करे। मैं तो ऐसे ही बोलूंगी, आ जाओ। देखा है? देख ले बे, देख ले भैया। अरे मैं कह्या करता हूँ तुमने, शहर की ना ल्याओ, जितो तू शहर के ल्या, शहर के ल्या, उसकी हाँ में हाँ मिलाई जांदी। मेरे तो रूंग रूंग खड़े हो गए हैं। ये कोई तरीका? इब न्यू बनेगी, तो शुक्र सै अपना धक्का कोन मारा इसने, उसने लेगी। बता, कोई गाल गली की बैठी हो, जमा बेइज्जती हो रे। हद, कोई मतलब कोन बेइज्जती। हद कर दी इस बहू ने तो, या तो घर कोन बसावे। भाई, ऐसा ही काम करोगे तुम, न्यू बनेगी बात। जितो ले पढ़ी लिखी ल्या, शहर की ल्या। फिर शहर की क्या कोनी रही, बतेरी आ रही सै। इधर आओ, मुझे पता है वो बुढ़िया क्या बोलेगी। पहले तो बोलना सीख, बुढ़िया मेरी माँ है वा। क्या गलत बोल दिया? 60 साल की हो रखी है, 60 साल की बुढ़िया ही होती है। के बात, अपनी माँ ने न्यू बोल्या करे? मैं अपनी मम्मा को क्यों बोलूंगी, मेरी मम्मी तो जवान है। हाँ, जवान है। छोड़ इन बातां ने, बता के रामायण है तेरी? रामायण क्या है, मेरे को पता है आपकी मम्मा आपको क्यों बुला रही थी। बेरा है के तन्ने? हाँ। तो इसका मतलब तन्ने किमे कुआ खोद्या होगा। कैसे बोल रहे हो आप, कुआ खोदा है? आपकी मम्मी ये कह रही थी कि बर्तन साफ कर ले। आपको पता नहीं है मेरे को काम करना नहीं आता, मैं क्यों बर्तन साफ करूं? नौकर लगा लो अपने घर में। टाल कर दे, फिर उल्टा जवाब थोड़ी दिया करे। मैंने तो कोई उल्टा जवाब नहीं दिया, मैंने तो यही बोला कि नौकर रख लो, मेरे से काम नहीं होता। तो थोड़ा मोटा कर लिया कर। जो मेरे को आता ही नहीं है, काम कर लिया कर। कोई ना, माँ ने कह दूंगा, थोड़े दिन आराम कर ले, धीरे धीरे कर लिए। अरे मेरे को नहीं मालूम, तुम्हारे घर में कोई नहीं मानने वाला। आप एक काम करो, मेरे को अलग होना है, साफ सी बात है बस। अलग होना है? हाँ। अलग कित हो जाएगी तू? तो मैं क्यों रहूंगी इस घर में? मुझे नहीं रहना। आप दिल्ली रहते हो ना, वहीं रखो मेरे को भी साथ में। तेरा दिमाग दुमाग खराब हो रहा है के? 12,000 रुपये कमाऊं, तन्ने रखूंगा, के रहा मेरे धोरे तै? फिर 12,000 कमाते हो तो मुझे मतलब थोड़ा ना है। मेरी मम्मी ने तो यही बोला था कि उनके साथ ही रहना है। एक एक कमरा का 8-8, 10-10 हजार का रेंट है उड़े। चक्कर में हो, किराए में चले जाएंगे सारे रुपये तो। तो मैं तो इन जाहिलों के साथ रहूंगी नहीं। या तो फिर मैं अपने घर चली जाऊंगी। फालतू बात ना करे, ठीक है? किमे ना कहंदे तेरे ते, समझा दूंगा ना मैं। जब मैंने बोल दिया, उनको समझाने का मतलब ही नहीं बनता। मैं तो आपके साथ ही रहूंगी, साफ सी बात है। और दूसरा मेरा यही है कि नहीं तो मैं अपने घर जाऊंगी। तू पागल वाली बात ना करे, ठीक सै? मैं भाई ते भी कह दूंगा, माँ ते भी कह दूंगा, बाबू ते भी कह दूंगा कि भाई थम उसते किमे ना कहा करो। किसी को कुछ कहने की जरूरत नहीं है। या तो आप मेरे को अपने साथ ले चलो, या फिर मैं बिल्कुल अलग होऊंगी इनसे। नहीं तो साफ मना कर दो, मैं अपने घर चली जाऊंगी। तू पागल है के यार? घरक्यां तै ऊपर होके तो मन्ने शादी करी है कि ना, मन्ने तो शहर की लड़की चाहिए। आज मैं उनते ये बात करूंगा, पड़ते मन्ने खावेंगे। ठीक सै, मैं कर लूंगा बात उनते। ठीक है। आ गया भाई। कित चाल पड़्या? मैं तो कित ना, 1 मिनट रुक जा भाई, मन्ने बात करनी है। तो आ जा फिर, घर ना भीतर कर लिए। भीतर नहीं भाई, आड़े आ जा। वा सुन लेगी तो फिर बिना बात का तमाशा हो जाएगा। के सुन लेगी, कौन है? कौन हो, तेरे लिए बढ़िया। के बात होगी? जीना हराम कर रख्या भाई। भाई के बताऊं, तेरी भाभी भी कह थी मेरे ते, फिर मैं तो न्यू बोल्या, मन्ने तो शर्म, तैं कह दी जी, माँ तै कह दिए। भाई मैं शर्मा शर्मी में किमे बोलता कोनी, वो मेरा फैसला था यो, शहर की ल्याऊं, भाई उसने नाक में दम कर रख्या है। बतेरा समझाया था भाई, यार मैच नहीं करता कल्चर, गाम का माहौल अलग है, शहर का अलग है। भाई ना माने तो। ये फंस गया उसमें तो निकाल बने। के इलाज है, तो भुगतना पड़ेगा भाई। भाई भुगते जा है। तो? रोज रोज नई नई बात है, आज ये नहीं होना चाहिए, वो होना चाहिए, तन्ने बेरा है। माँ आगे हाथ पकड़ के भीतर ले गई यार, मारूं तो मरया, बताइए। मारना कोई इलाज कोनी भाई। मैं ना भाई, मैंने तेरे तै बताई है बस खाली कि मैं उसने काढूंगा ही घर तै। वा न्यू कहती अपने घर जा जाएगी। ये नया काम ना चला बड़ा, ले काढूंगा घर तै। तन्ने बता, पड़ोसी देखे, आड़े तमाशा लिकड़ जाएगा। उसकी इच्छा बेरा के है? या तो मन्ने अपने साथ रख, या इनतै अलग कर दे बिल्कुल। बता इब क्यूकर करूं? तो फिर ये कौन सा सॉल्यूशन है? भाई सॉल्यूशन अपना रह लेगी, रह लेंगे भाई। भाई साहब, डबल बेइज्जती बनेगी। एक तो सारा देश तमाशा देखा काढेगा, ठीक सै, और तेरी जिंदगी खराब, तेरा घर बर्बाद है। हाँ, मतलब गेल रह लेंगे, हैं? अरे काका, हम रह लेंगे, न्यारा तो होना, आज नहीं काल न्यारे हो के देश बस रहे हो। भाई तन्ने तो सारा ज्ञान है, दिल्ली में खर्चा कितना है, क्यूकर गेल रखूंगा? तो भाई दिल्ली क्यों जावे है, आड़े रह ले, न्यारा रहना है। थारे तै न्यारी कर दूं ने। तो इलाज के है भाई, तो घर बसाना तो होना पड़ेगा। कर लूंगा बाबू तै बात भाई। यार बाबू के सोचेगा, के कहेगा? मैं बात कर लूंगा बाबू तै। यार एक बात था, आड़े तो देश तमाशा देखा ना, तेरा घर बर्बाद हुआ, फिर बाबू के कहेगा? ठीक सै भाई, तू कर ले बात, कलेश खत्म होना भाई, चाहिए। कम ना तेरा घर तो बसा ले, सात जन्म तो कोनी पार करे, कोनी। पर भाई, मैं भाई बात, मैंने तो कंपनी में छुट्टी मांग ली, महीना मैं आराम तै आऊँगा। माइंड खराब हो, नौकरी भी ना हो भाई। भाई, माइंड खराब ना करे, ठीक सै, हर चीज का सॉल्यूशन है, कोई बात कोनी, न्यारा रख ले भाई अपने, देख, रह ले। मेरे तो ताक मिला कोनी बाबू ते, तैं बात कर ली भाई यार, मन्ने बता दिए के कहे। कोई ना, बाबू ने तो मैं समझा दूंगा भाई, न्यारा तो होना है यार, आज नहीं 10 साल पाछे। ठीक सै। तेरा घर भी क्यों खराब करे भाई? ये बोलो, के बात करनी है? बात किमे कोनी, जो सामान है अपना आड़े। हाँ। वो बैठक में बाहरला कमरा है ना, उसमें धर लिए। क्यों? आड़े के दिक्कत होगी? दिक्कत किमे कोनी आड़े, न्यारे हो गए, तो अक्षय रहेगा आड़े, आपां उड़े बाहरला में रह जावांगे। न्यारे हो गए? जब मन्ने कही, जब तो मेरी बात ना मानी। अरे मेरे ती बताई भी कोनी, इतनी बड़ी बात होगी। तो किसी बात करे है, किमे तो समझाया कर। उसका तो परेशानी आ रही है, उसकी घरआली टिकण तो ना देंदी। तो फिर थमने जिक्र तो करना था, एकदम नू किस तरह सामान धर दूं मैं? मन्ने के जिक्र करूं, मेरे तै कही उसने तो अक्षय ने, भाई नू नू बात सै, अगर दिल्ली जाऊं, फिर मैं दिल्ली में रहने दे भाई, बर्बाद हो जाए, उड़े खर्चे कोनी पाटेंगे, आड़े रह ले, न्यारा होना हो जाए आड़े, म्हारे तो दिक्कत है, हम अलग रह जावांगे। माँ बाबू तै बात करी? बाबू तै बात कर ली, मैंने बता दिया बाबू तै। फिर के बोला बाबू? बाबू नू बोल्या, भाई न्यारा तो होना ही है, बात भी सच है, न्यारा तो होना ही, आज नहीं तो कल। के दिक्कत है? देख लो, ज्यूकर आपने सही लागे। देखना के उसमें थोड़ी बहुत दीवार दूर झड़ रही है, करवा लें डेंट पेंट थोड़ा बहुत उसमें। तो फिर ये सारा सामान आव तो कोनी उड़े? किमे पड़्या रहण दे आड़े, जो अपना यूज का हो ले चाल उड़े। ये नू हो ना, उसका तो के देखा है, मत इसी आएगी, उसी आएगी। ये बर्बाद तो अपना लाभ रहने गेल्या। बर्बाद तो ताऊ हो जाएगा, जै नू एक खाट पे बैठी रही तो। तो इब के इलाज है, तू बता। अगली दिन हो गया तो मैं जाऊँ हूँ, ना तो मेरे गैल चाल, ना न्यारा हो। भेज के देख ले को दिन, के बेरा उल्टी बावड़ा आवे। इसी उल्टी ना बावड़िया ना, घर बर्बाद करा इसी। कम तै कम रह लेगा ना, तो डटिया रहेगा, कम तो घर तो बस जाएगा। बता, इस बेचारा अक्षय की कौन तो रोटी बनाओगा, कौन इसके लत्ते जूते धोओगा? इब तो सारा मैं कर दिया करदी, और या तो है ना फुट्टी फली का भी हाथ कोन लगा। न्यारा होया पाछे करा कर ले। अगर सै। ना, सही कहो। बाकी लागत तो मुश्किल है, पर नू इसका बहम लिकड़ जाएगा और उसका भी लिकड़ जाएगा। न्यारा होणा है नहीं 10 साल पाछा। ठीक सै, मैं तो उसे ढाल कर ल्यूँ जो कर कहोगे थम। बस तो अपना सामान सामान टेक ले, और किते बाहर जिक्रा ना करिए। इब मेरी जान दे दूंगी तने, जीणा हराम कर रखा है। पहले बोला न्यारा हो जा, वो न्यारा हो गया, जिस तरह की सारी मान ली तेरी मैंने। मेरे ऊपर चीखने की जरूरत नहीं है। मैं दिल्ली में रहने के लिए बोला था, फिर भी मैंने तुम्हारी वजह से गांव में एडजस्टमेंट की है, फिर भी तुम ज्यादा बोल रहे हो। अरे ज्यादा ना बोलूं, आज यो ल्या दे, कदे वो ल्या दे, बर्बाद करण ला रही तू मने। क्या बर्बाद कर दिया मैंने? क्यों खामखा पहले झगड़ा? सही झगड़ा है भाई। छोटी छोटी बातां ने इग्नोर करया करो खामखा ना। तू होता कौन है बीच में बोलने वाला? किसने कहा है तेरे को बोलने के लिए? जब साथ में रहते थे ना, तब अलग बात थी। अब तेरी कोई औकात नहीं यहाँ पे बोलने की। न्यू ना देखे है कौन है। पागल हो रहा है के तू? अरे भाई, पागल हो रहा हूँ। भाई। पागल तो इसने कर रखा हूँ मैं। तूने इस फटीचर के लिए मेरे को थप्पड़ मारा। असल में गलती तुम्हारी नहीं है, पर असल में तो गलती मेरी है ना। मेरी मम्मी ने ऐसे नीच परिवार में मेरी शादी कर दी, और तू, तू भी तो इस गंदी नाली का कीड़ा ही है। बस मैं बता दूंगा, गंदी नाली का कीड़ा तू है, मैं हूँ। पागल हो गया के तू? मान्या कोन्या रा। पागल हो गया भाई। सारे देश ने तमाशा दिखावेगा। मैं अभी अपनी मम्मी को फोन कर रही हूँ। कर दे फोन, किस तै करेगी? चल भाई, मारने दे इसने। सुधरा कोनी। चल। तुम्हारी हिम्मत कैसे हुई मेरी बेटी का हाथ लगाने की? अब हाथ लगा के दिखाओ, है किसी की हिम्मत? ना चौधरण, मारी कोनी, हम क्यां खातर मारां थे? मैं बेवकूफ हूँ के? अक पागल हूँ मैं? ऐसी बात नहीं कोई मौसी जी, आप समझो थोड़ा, गुस्सा कम करो पहले तो। मैं सारा कुछ समझ रही हूँ। म्हारा घर की बहू सै, हम क्यों मारांगे? अच्छा। किसी ने नहीं मारा इसको। अच्छा, एक बात बताओ आप, अगर कोई मारे निशान नहीं पाओ इसका, आपने कहो सबने मारा है, देखो किते निशान है किते? तो इसका मतलब इसको जान से मार दोगे आप, है ना? आपके सामने कितने मारे थे इन्होंने। अरे किसने मारा है? किसी ने कोन्या मारा? आपका तो बोलने का कोई हक ही नहीं है ना, चलती नहीं आपकी आपके घर में, तभी तो ये काम हो रहे हैं। आपकी चाल है ना, जब ये तो आ गया रे। अरे ओ, भीतर ना ले ना, मारूंगा रैपटा। सारे गलत सारा बेइज्जती कराण ला रहे ऊपर तो। गलत हो ना, तभी तो ये काम हो रहे हैं। इतने बड़े बुजुर्ग हो रहे हैं आप, आपका घर नहीं संभाल सकते। काम ठीक सै, कोई किसी ने कोन्या मारी किसी के भी, सारा काम ठीक सै। ठीक है, आपने नहीं मारी ना किसी ने भी। अरे तो किसने मारी तो? मैं मेरी बेटी ने छोड़ूंगी नहीं यहाँ पे, एक मिनट नहीं छोड़ूंगी। मौसी, बेशक ले जाओ बेटी ने, लेकिन घर ना पार पड़ जाएगी के? मेरी बेटी यहाँ जानवरों की तरह मारने के लिए नहीं भेजी थी मैंने। मेरी बेटी के लिए मैं इतना कमाती हूँ कि इसको घर बैठा के खिला सकती हूँ। तो मौसी, ब्याह करने की क्या जरूरत थी फिर? घरां बिठा के खुआ लेंदी इसने। इस बात पर ध्यान दो, ब्याह करा छोरियां घर बस जाके। मेरा ध्यान यहीं पे था। देखो जी, घर में किसी की बेटी के पार नहीं पड़ा करे है, बेटी तो अपने ससुराल ठीक रहे है। अब सफाई देने की कोई जरूरत नहीं है, मैं मेरी बेटी को एक मिनट नहीं छोड़ूंगी यहाँ पे, अभी लेके जा रही हूँ मैं इसको। हाँ तो ये जोड़े हाथ मौसी, ले जा इसने। अरे डट जा ने। इसने आड़े कोई म्हारा कोनी करा के कि मैं पूड़े बना बना खुआऊं आपने, छाती भर राखी सारे की ने। ना जी, ना जी, कोई बात कोनी, मैं हाथ जोड़ूं, सीधे बालक सै, इन्हें कोनी बेरा क्या। तेरा जोड़ने बाबू, हाथ जोड़ते जोड़ते यो दिन आ गया। जरूरत नहीं है। रखनी पड़े। हाँ, ले जाओ। चल, लेके जाऊंगी। हाँ, ले जाओ। और हिम्मत हो ना तो वहां पे आना, ठीक है? कोई जरूरत हमने, क्यों आवांगे हम? बेटा सुन मेरी बात। बाबू। हो गया बेटा। है? अरे भाई, ये न्यू कोनी आकर यार, तो छोरे की जिंदगी खराब कर रखी ना। गल सारा परिवार बर्बाद कर दिया। ले जावांगी, ले जावांगी, ले जाण। हाँ। उम्र लिकड़ गई उसकी। किसी की खटाई सै घर ने। जब उसका सर जा, म्हारा भी सर जाएगा। चल माँ भीतर ने। अरे अपने तो बट्टा लागे सै। तो के इलाज सै? मम्मी, जैसे आपने बोला, मैं वैसे ही करती चली गई, लेकिन फिर भी कुछ अच्छा होता हुआ नहीं दिख रहा मेरे को। अब क्या हो गया? बताऊं मम्मी, पहले तो फिर भी अक्षय एक दो बार बात कर लिया करता मेरे से, लेकिन अब तो मेरे हिसाब से मेरा नंबर भी ब्लैक लिस्ट में डाल दिया। मैं जब भी फ़ोन करती हूँ, बात ही नहीं करता मेरे से। आप पागल हो क्या बेटे? वो तो तेरे पैरों में गिर के माफी मांगेगा, गिड़गिड़ाएगा तेरे सामने कि मेरे को माफ कर दे पूनम। क्या आप उसको माफ कर दोगे? मम्मी, मेरे को तो नहीं लग रहा कि वो मेरे से माफ़ी मांगेगा, और अब तो टेंशन भी होती जा रही है। उसके पास फोन मिला और इस बच्चे के बारे में बता उसको, फिर देख जादू। मिलाओ फोन उसके पास। हेलो। हाँ, कौन? मैं बोल रही हूँ, पूनम। पूनम? हाँ, क्यों फोन मिलाया है? आपने मेरा नंबर ब्लैक लिस्ट में डाल रखा है। हाँ, डाल दिया। अब फायदा भी के है? जब तलाक लेना है तो ठीक है, रिश्ते नाते सब खत्म। तलाक? कैसी बात कर रहे हो? आपको पता है, मेरे पेट में बच्चा है 8 महीने का। बच्चा है? हाँ। तू आज बतावै और 8 महीने का है? हाँ, क्योंकि मैंने आपका वेट किया कि आप लेने आओगे, लेकिन आप तो आए नहीं। और मैं ना, आपसे पूछ रही हूँ कि आप कैसे क्या करोगे, क्योंकि 8 महीने का बच्चा है, इसको तुम्हारी गलती की सज़ा क्यों मिले? अरे तू पागल आली बात करण लाग री, मन्ने कद कही है तू इसने सजा दे? ढंग तै पैदा कर, और तू भी तो एक माँ है, इतनी दया होगी तेरे अंदर। दया तब होगी, तब तू मेरी सारी शर्तें मानेगा। पहली शर्त तो ये कि मेरे को बाहर रखेगा, दूसरी शर्त ये तू अपने घर नहीं जाएगा, और तीसरी शर्त ये कि सारी बात मेरी माननी पड़ेगी, अपने घर वालों से बिल्कुल अलग होना पड़ेगा। अब मेरी सुन, अब तक तो मैं इज्जत से डर रहा था, पर इज्जत तो सारी नीलाम हो ही चुकी है। फिर काम कर, तू तलाक ले ले। तलाक? तलाक क्यों ले लूँ? हाँ, ले ले, मैं बोल रहा हूँ, मैं दे रहा हूँ तलाक। तो तुम्हारे बोलने से क्या होता है? तुम क्या चाहते हो, इस बच्चे को अनाथ आश्रम में छोड़ दूँ? ये बात, तू भी तो या चाहा करती। मैं तलाक चाहती थी, पर बच्चे के लिए तो बुरा नहीं सोचती ना। ठीक है, इसको जन्म दे और उसके बाद तलाक कर लेंगे। ये कौन सी बात है? मैं कोई बच्चा पैदा करने की मशीन हूँ कि तुमने बच्चा पैदा करवा लिया और तुम मेरे से तलाक ले लोगे? कोई बात नहीं, टाइम बताऊंगा। मम्मी, मेरे को नहीं लगता अब कुछ सही होगा, और वो मेरी बात बिल्कुल मानने के लिए तैयार नहीं है। मेरे को ही उनके घर जाना पड़ेगा। बेटा, पागल हो रहे हो क्या? कैसी बातें कर रहे हो? अगर आप वहाँ पे चले गए ना, तो कोई इज्जत नहीं करेगा, गुलाम बना के रखेंगे हमेशा के लिए। तेरी कमजोरी का पता लगेगा उनको। मम्मी, मैंने शुरू से लेके आज तक आपकी सारी बात मानी है, लेकिन अब मेरे को समझ में आ रहा है वो बहुत अच्छे हैं, और अब मैं जा रही हूँ मम्मी। देख लेना बेटी, मैं कभी नहीं आऊंगी तेरे घर पे। माँ, माँ जी। ए पूनम, न्यू क्यूकर तू, हैं? हाँ बेटा। मधु, पूनम आ गई। सही हो गया ना माँ, फिर आ गई। और हाँ बेटा। ठीक तो है ना तू? माँ, पागल हो रही है, इसके लाड लड़ाओ है, लिकड़ ले घर तै। ना बेटा। मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दो। अक से के कहण लाग रहा तू, बावळा हो रहा है के? अरे इस हालात में। हाँ। के बात माँ, पहले ना दिखाई इसने। अक से, इसका बारे में नहीं तो कम से कम अपना बालक के बारे में तो सोच ले। गलती होगी बेटा बालक से। माँ जी। देखो ना के बावली बात कर रही हो इब भी। भाई, किमे बावली बात कोनी, इन्हें कह दो तो चली जाएगी। ना बेटा, न्यू क्यूकर चल जा। मेरे पे गलती होगी। न्यू क्यूकर चली जा, पहले क्यूकर चली गई थी? फिर इसकी माँ आओगी, वा लेके जाएगी, तो सही कह, गलत के कहा इसमें? अरे के बेरा के आरोप लग जा माँ बाद में। आज के बाद ना लगे। गलती होगी मेरे से। आप लोग जैसे बोलोगे ऐसे रह लूँगी, सारा घर का काम भी कर लूँगी। आज के बाद अपनी मम्मी को भी कुछ नहीं कहूँगी। इसने अपनी गलती का एहसास हो गया, कर दो माफ। अक्षय, गुस्सा तो मन्ने भी आ रहा है, सही बताऊं तन्ने, लेकिन इब तेरी भाभी ठीक कह है कि बात तो लागे कि सुधर गया। भाई, थमनै ना लागे है, फिर काल नै फोन मिला के बैठेगी, फिर सारी बात बताओगी। तो तुम पाछली बात नै क्यां तै खोदण लाग रहे हो? आज तो देख लो ना हालात के हो रहे हैं। एक मौका और दे दे भाई, लड़ित ने दिए। अब न्यू बताओ ना, इस टाबर नै लेके कड़े जागी? बेटा, ठीक सै, इसने अपनी गलती का एहसास हो गया, बालकां भीतर ले जा। सारा परिवार की मंजूरी है, मैं कह लगा उसको। चलो, ले जाओ। आ जाओ अब। मैं आपको के करे तू? मेरे पर गलती होगी, आगे तो मैं आपने कोई शिकायत का मौका ना दूँ। मैं के राजी हूँ, पैर पकड़वाई। मैं तो इतना चाहा करता कि तू इस परिवार में हंस खुश रह ले, लेकिन तन्ने कदे मानी ही कोनी। तेरी सारी बात मानता रहा, फिर भी तू कलेश पे कलेश। मैं अपने सारे सपने मार के जिस तरह तुम कहोगे इस घर में उस तरह ही रह लूँगी। मन्ने तेरे तै या उम्मीद कोनी थी कि तू अपने सपना नै मारे, बस मैं इतना चाहूँ था कि तू सही रहे। और तू के कहे, सपने मार दूंगी? पागल है के तू? जब तन्ने ये बात मान ली, तो मैं भी तेरे सारे सपने पूरे करूँगा। पर क्या है, माँ बाप की भी माननी पड़ेगी।